राम राम, आज के ब्लॉग में संगी हो मोर स्वागत है। और आज हमन फिर आए हैं धान डोहारे, जो कि आज हमन लास्ट धान डोहरई है संगी हो। बहरा आए हैं ना पूरा भाई, ये साइड पूरा मेला असन लगत एकदम। कोनो धान लुए आए हे, तो कोनो धान बिड़ियाए, तो कोनो धान गांजे, अउ ना पूरा मेला असन का बोला जाए तो मजा आ गे। लइका मन सीला बिने आए, थ्रेसर चलत हे एक तिले, अउ बहुत झा हे बोला जाए तो पूरा। हमरो चलत हे धान बिड़ियाई, खा पी के आ गए हम सुबह ऐसे भी, अउ काम करे रहन तेती लागे ना, मन पहली आए से मैं अउ मोर भाई आए ना अभी। अउ हमन ला बहुत दूर आज डोहारे ल पड़ी धान यार, काबर के पूरा पानी भरे खेत मन, तेकर वजह से, काबर के ट्रैक्टर ह पूरा नहीं आत हे त। अउ पापा ह ट्रैक्टर ले आए हे अंते ले, काबर के हमन ला ई मेर देखा संगी हो, वो दे दिखत हे ट्रैक्टर ह, ओही ती लेके जाए ल पड़ही यार, बहुत दूर हे भाई, डोहारत ले हालत खराब हो जाही। ऐती हमन बिड़ियाते छे पूरा सब कोई, ऐती हमर महेंद्र भाई आगे, काबर के ए मन ला एहू ह डोहारत ही तिके धान लोई बहरा मेर के ला, अउ ट्रैक्टर मेर के ला, तेकर वजह से। अउ ऐसा कोई पूरा दे हमर घर भर के मन धान वान बिड़ियात हे। हमर पापा वो आगे वही तिले ट्रैक्टर खड़ा करके अंते गाँव तिले। तो संगी हो, बिना लेट किए थोड़ा काम किया जाए, ओकर बाद वीडियो तो चलते रही हमर काम है। और ओकर बाद फिर इहें भात सकलान पिकनिक टाइप मजा आ जाही संगी हो एकदम। तो फिर पहली काम करथन दबा के, फिर चलबो डोहारे। तो संगी हो, ए मेर हमर छोटे छोटे तीन चार खेत हे, त मोर आए के पहली, हमर आए के पहली घर के मनो छोटे छोटे खेत के ला एक दू ठा ला डोहार दरिस, अभी ते बिड़ियाई चलत हे। ओकर बाद फिर हमन डोहारबो। आज बहुत संघर्ष करे ल पड़ही, तो बने रहो वीडियो में। और चैनल बनाए हुए, channel like, share and subscribe करना मत भूलना दोस्तों। त संगी, हमर बिड़ियाई के काम चलते छे। हमर छोटे बहिनी देखत संगी, रस्सी बस बिछाथे अउ मुड़ी में देखत हे रस्सी ल रखे हे अउ कुछ काम नहीं करत हे। अउ कहत हे त जंगाथे, मैं यानी कुछ नहीं करके देखत हे। न्यू हेयर स्टाइल, पैरा रस्सी। This is a unbelievable hair look, South Indian type. पैरा डोरी भी है। पैरा डोरी। यस बल्लू, यस। जैसे कि तुमन देख सकत हो संगी हो, पूरा धान है यार, इमा झर झर के जाग गे भाई, इतने तर नुकसान होए। जैसे कि देखा एकदम क्लोज लुक से, का बताई, पूरा नुकसान। पूरा भाई मेला असन लगत हे आज ए साइड। देखा तो कतना झी आदमी आए पूरा खेत में काम करे। ए लइका मन आए पूरा मुड़ी में बो बो के। चलना वो, अउ कहते वहाँ। तो संगी, हमन ला ए मेर ले धान ले लेके बहुत दूर दूर जाना है अभी। तो मोर छोटे छोटे भाई बहिनी मन दू दू तीन तीन बीड़ा धर धर के लेगत हे। देखा तो कैसे मुड़ी में बोहात संगी हो, बहुत स्ट्रगल है। अउ काबर के ट्रैक्टर बहुत दूर है संगी, वो नहीं दिखत है, तेत्ता धुर में है, अति धुर लेके जाए ल पड़ी एकदम। हमर भाई हो बदारिस। चल, वजन है। हाँ। अब पापा वो बोकरे की दू ठला, लेकिन मैं गमछा नहीं लाया हूँ, गमछा बांधना जरूरी रहथे। त महूँ अब एक दू ठा धर के चलथन फिर। भाई गिराए दे, तई बांध ले। तो संगी हो, हमन यार तीन बीड़ा में धर के ला रहे हैं भाई। भैया, अरे, मैं ट्रैक्टर खड़ा करे हैं। अबे दे मेर कुढ़ोत हन। ऐती चाचन पूरा बारी बारी लगाथे ये साइड, बछाउत साइड बहुत दूर ले हमर घर आते जाते ले बहुत टाइम हो जाथे संगी हो। ते मेर हमर ट्रैक्टर है, अबे दे रोड बनत हे ती अभी नेशनल हाईवे। ऐती पूरा बारी बात है हमर भाई लारी से। और देखा संगी हमन बहुत स्ट्रगल करे ल पड़ जात हे, हमन देखा तो पूरा पानी भरे यार, ए तरह के ठाड़ गर्मी में आने वाला हो। देखा तो बहरा नाल में पूरा पानी भाई। और हमने कोंटा ये दे पेड़ दिखत हे, ओही में लाथन भाई, में ले यार। देखा तो कतना धुन डोहारे ल परत हे, हालते खराब हो जाही लगत हे पूरा डोहारत डोहारत ले भाई। खाए पिए हन ते हो नष्ट हो जाही पूरा, पर का करी, अब करे ल परबेच करही, हमन नहीं करबे, कोन करही फिर? और संगी हो, हमर काका मन आए बहरा के धान ले, वो देखिया सुर में कैसे करके लगाथे, तेला देखत रहा तुमन। हमन सुरे में डोहारत हे अभी पूरा बहरा नार के खेत ला। अउ संगी हो, हमन नंदिया नरवा घलाव के तुमन ला लेगहूँ मैं ह घुमाए, देखत रहा, बने रहा वीडियो में। बाबा वो ह खेत आए संगी, हंसिया धर के कांदी लू के ले जाहूँ कहथे ना बाबा, इतनी गरुआ भैंसा बा। एक काम दुकारज के देना बाबा। तो संगी, हमर काका देख सकत हा, सुर बो दारिस। अब एला ई मेर ले 1-1.5 किलोमीटर लेके जाही भाई, रेंगत रेंगत कंधा म लगा के बहुत मेहनत लगथे सुर बोहे म। अब सुविधा है त पता नहीं चला, लेकिन पहिली के सियान मन इसने ले लेके जाए, देखा था एक एक पारा 5-5, 10-10, 20-20 किलो होही लगभग वजन धान के रथे, तब इसने चलो फिर घर 1-1.5 किलोमीटर रेंगत रेंगत। पूरा बहरा नार म धार चलत संगी हो, खेत म देखत ह, पानीच पानी, कहाँ ले सुखाही इसना म। तो संगी हो, जैसे कि देख सकत हा, तीन चार बीड़ा बोथाय भाई ऊपर म, अउ रेंगत नहीं बनत हे, छेंक देथे पूरा। देखत हा, आगे म कांटा खूंटी हे पूरा, तब हो जाए ल पड़थे, मैं ह तभे नीचे ले उतर जाथों अउ आराम से चलो, नो टेंशन। ओ दे मन चल दिस बांगड़ू मन। त संगी हो, जे खेत ला हमन डोहरात रहेन, ओ डोहरा गे। एक खबस अउ बचे हे, ओकर बाद फिर आज के हमन के खतम हो जाही यार। ये दे वाला जो बचे हे ना, दे वाला हे, ई वाला बस अउ बचे हे, बांधना हे, ले जाना हे। ओकर बाद आज के हमर क्रियाकलाप खतम। तेकर मिसाबो, तेकर धान मंडी, टोकन सोकन कटही, तेकर धान डोहारे वाला काम खतम पूरा। अभी फिलहाल हमन जात हन नरवा घूमे, काबर के हमन आए हन बहरा खारती। मोर बहरा बेचा गे वो स्नो पाउडर मन। लेकिन ये भाई तो धान पूरा कच्चा हे, धान नहीं बेचाते। अब एहू वाला खेत हरे, लेकिन एह नहीं बोआ हे यार, कुछ मिस्टेक के वजह से ट्रैक्टर वैक्टर नहीं आ पाइस, तो पूरा एक कांदी भूसा धान हे भैया, मत बोआ। ओ करगा वाला होई छोटे। नहीं, ये देख। अउ देख सकत हव संगी हो, एकदम सुनसान हे, इसमें वो सांप बिच्छू, अहिरू बिच्छू रथे। अउ ये हरे संगी हो नरवा, नरवा आ गेन हमन, आ गेन संगी हो हमन नरवा। मस्त देख सकत हव, पानी वानी, मछरी वछरी सब चीज रथे, अति मजा आथे। अउ बरसात समय आथन वक्त म, यानी खेत के समय रथे त एक नंबर मस्त जाम वाम फरे रथे, मजा आ जाथे। देखा संगी हो, कौन कौन बिही खा के फेंके, ये दे बिही, बिही पेड़ हे। देख ना भाई, बिही रे। एह पहिली ले खोद डारे हो संगी हो कहत हे, लेकिन नहीं पा रहे कहत हे। अउ सब संगी हो बिही ल ना लइका वइका नात रथे का त टोर टोर के खा डरे लगत हे। अउ कसही वसही भी हे, महेंद्र भाई हाथ रथे त। अउ कोसमो हे यार, लेकिन नहीं मिलिस। दी हरे संगी हो, कोसम के पेड़ दे सामने म हे, तीच दी हे। लेकिन अभी वो नहीं फरे ही तो मजा आथे मोला कोसम खाए म। तो मैं कई बार तो कोसम ही खाए आत रहे। हाँ, हाँ, हाँ। ए तो संगी हो, मोर भाई खोजत रहिसे। एक खाऊ पागे होते तो पेड़ म होते। अब वही में जाके टोरबो, फिर खाबो ओकर बाद। तो संगी हो, घरों में हे भी, लेकिन घर के उतना नहीं मजा जितना बाहर के मजा आथे। हमर भाई ह चघ गे ऊपर। कति देख डारे रे, मोला तो एकोट नहीं दिखत हे। देख, दिख गे न छोटी तोला एक खा, मतलब एक खा हवा। हाँ संगी हो, दिख गे कहत हे, कति ही नहीं दिखत हे, पर मोला इच्छा जाना हे। तो संगी हो, बहुत लटपट मोर भाई हा ऊपर में चढ़े बेचारा, त एक खा कस्सी जुगाड़ करे, लेकिन कोई बात नहीं। कस्सियो हमर यहाँ से बाहर के संगी हो, एला सिर्फ मैं जान सकत हूँ कतना स्वाद हे, भले कस्सा लगत लेकिन मजा हे एमा। मैं गिरा खाबो बोलते भाई, खाओ, ऑर्डर रे, ऑर्डर रे। ए, अच्छी कौन है संगी हो, देखा को। दो हो गए, खाए और देखो। मैं गिरा का लेकिन कस्सा कस्सा लगा था सब, हाँ। भाई, उतर जा जल्दी रे। का? ए तो भैया, देख, कुंवर, कुंवर। अरे, हमर पारा के गांव के कका आहे। ए तो भैया, ये कुंवर धान ला लेगे। खाबे? अब संगी हो मोर भाई कुंवर पागे दे फेंकना रे। अब मोर बा? लेना बा? लेना रे। ए, एक कमरा मोर पर रख दे। ए दाई गिर गए। त हमन संगी हो मिल गए हैं जंगल झाड़ी में, मस्त थोड़ा डोहरा वाला एकदम मस्त। अबे हमन जाही खाए में। आनंद नहीं है, हुत में कचरा है। तो संगी हो, पानी पिए के बाद हमार फिर से काम अब स्टार्ट होने वाला है, प्रोग्राम। हमार घर के सियान मन ऐसे भीड़ गए हैं और पड़ोसी राज्य में भी बहुत आदमी आए हैं आज संगी हो काम करे। पूरा बहरा ऐसे लगत है, मेला लगेगा वो लगत, सब एती आदमी च आदमी, सब खेत खलिहान में आए भाई। तो चलथन, थोड़ा काम करथन, फिर मिलबो। पूरा धान ला बिड़ियाए के बाद यार, आज के हमर काम अभी के खतम हो गए, बिड़ना बांधे वाला। अब चली भाई पार्टी। पार्टी तब वाली के अम्मा पार्टी। भात, साग, दाल, फतका लाए हो, देला देखा मस्त शुरू ले टूट पड़त हे एकदम। ओहो, सब्जी वब्जी लाओ। वाओ। अउ मस्त छइहां हे बमरी पेड़ के, कोई टेंशन नहीं। अउ ट्रैक्टरो ह लगभग थोर थोर लोड हो गए हे, अउ बचे हे। ओकर बाद निकलबो तेकर ले घर, मजा आ जाई। आज सुकून के नींद पड़ी, आज चैन के नींद, मजा आ जाई एकदम। का संगी हो, आज के हमर भात साग निकल गई। अउ खाने वाला हन पतरी बनाए हे, पतंजलि वाला प्रोडक्ट। पापा हो आगे पतरी, आज परसा पत्ता के बनाए हे पतरी। हमर भात आगे थारी में दे, अम्मा हमर सुबह नहीं खा रहे त हमर बहनियन पतरी बनाए हे, कैसे बनाए हे कमेंट करके बताइहा। अउ भात ह गरम हे के थोड़ थोड़ ठंडा, पता नहीं चलत हे। भाई हमन ला थारी में दे हे, अपन मन पत्ता में खात हे, मस्त बनाए हे, बड़े बड़े पत्ता के एक नंबर। सब झन ला देना, हाथ में निकाल ना, ओकर कहे भी निकाल ना। पूरा पिकनिक असन हो जात हे संगी हो, एकदम पार्टी है भाई, पार्टी है आज, जंगल में पार्टी है। धरे ले। तगड़ा। फेर मोला ये ले कथा। मस्त भात हे अउ पताल के फतका, मजा आ जाही। अम्मा, मिर्चा नहीं लाएस का हो? अरे तैं मिर्चा नहीं लाएस? फेर हाँ, हाँ। नहीं, गड़बड़ी हो गे संगी हो, मिर्चा नहीं आहे यार। साग निकाले थे संगी हो। तो संगी हो, खाना खत्म, फेर मिलथन ओकर बाद। पूरा फैमिली ट्रिप हो जात हे, पिकनिक। तो संगी हो, खाना पीना हमर स्टार्ट हो गे, बढ़िया। देखा तो भात अउ पताल फतका, मटर सेमी। कैसे लगत भाई, पिकनिक असन लगत तोला? सेमी देन तो माके। ए, देखा संगी हो, ई हे बहुत गलत। देखा तो सेमी चोर, सेमी चोर। नहीं गा तो मोर मकेल काबर लेथस यार तैं यार। अब नहीं पूछा तोला कैसे लगत करके। पार्टी है भाई, पार्टी है। ओला के सेमी। बहरा खेत में पार्टी है। देखा तो संगी, सेमी बहटाई चलत हे। यार, हमर सब धान डोहरा के भाई ट्रैक्टर में चढ़ गे। घर जाके मिसवाना है, तेकर ले तौल के मंडी बस लेके जाना है भाई। पूरा मजा आ गया। हाँ, अब सिर्फ एला बांधना है। अरे बहुत झरत हे, सकेलत हे। अब पूरा जोरा गे, अब बंधाई तेकर ले फिर घर निकलबो। तो संगी हो, हमन अभी नेशनल हाईवे बनत हे, तेती आ गे हन। ओती काम कंस्ट्रक्शन के चालू हे पूरा, देखा तो बड़े बड़े गाड़ी आहे तो चलत हे, जेसीबी, रोलर सोलर। हमन जात हन खटखटहा रोड ले ढुकचुक ढुकचुक, का करबो। तो संगी हो, हमन फाइनली आ गेन घर यार। अब भैया फ्रेश होना है और आराम करना है। हमर भाई देखा तो गबरहा आते साथ दुकान ले पकौड़ी टोर के खाते रहो कहत हे। अउ अपन खा के संगवारी हो। महू दिस हे। तो संगी, आज कामा बुता बहुत हो गे, व्लॉगिंग बहुत हो गे। अई चली, अभी अउ चली भैया। नहीं संगी, आज थ्रेसर रथिया मिसे ल तो परही यार। लेकिन ओती ला देखथन अब बाद में फिर। तो संगी हो, घर तो आ गे धान हमन के, लेकिन यार थ्रेसर वाला ल कहेन त आज नहीं बने कहत हे, बनी त 9-10 बजे भैया रथिया। अउ सुबह बोलत हन तभो खाली नहीं, अब देखा रथिया का आवत हे तो। तो संगी हो यार, हम अब धान तो कतनो टाइम मिसा, लेकिन आज के ब्लॉग ला मैं खत्म कर देथन। मिलथन फिर कोई नया ब्लॉग में। I hope कि ये ब्लॉग तुम्हाला अच्छा लगिस होही। जो भाई हमारे चैनल में नया हो, चैनल लाइक, शेयर और सब्सक्राइब करे मत भूलिया। सब दोस्त मन ला राम राम, बाय।